संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन नवापारा जो मीटअप चलत हे टिकटॉक के, वहाँ हन। साथ में आज जंगली फिल्म के हीरो हीरोइन मन सब यहाँ इकट्ठा होए हे, तो उखर मन ले गोठ बात करबो, इखर फिल्म कब आथे और का कुछ हे फिल्म में। भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। सबसे पहले मैं जय जोहार बोलना चाहूँ सबला। और टिकटॉक मीटअप आप मन करवात हो, ये बहुत अच्छा बात है और बहुत अच्छे तरीके से होत है यहाँ पे। और जंगली के बारे में ये बोलना चाहूँ कि एक ऐसे पिक्चर बनत है जो आप मन ला ऐसे लगी कि बॉलीवुड टच में है और एक्शन, रोमांस, थ्रिलर, एक रोमांच देखे ल मिले अपना पिक्चर में। आप मन एमा लीड करत हो? मैं लीड करत हूँ। अच्छा, एकर पहली आप मन छत्तीसगढ़ में अउ काम करे रहे कि एकर आप मन के पहली ये छत्तीसगढ़ी फिल्म? छत्तीसगढ़ में पिक्चर तो पहली है, ओकर से पहले मैं मुंबई में काम करत रहे हूँ, सावधान इंडिया, क्राइम पेट्रोल में काम कर चुके हूँ मैं। जी। और ये यहाँ पहले पिक्चर हुई मोर। जी। एकर प्रोडक्शन के बारे में बता दो, कौन एला निर्माता है, कौन एकर निर्देशन करत है? एकर डायरेक्टर है रवि गुप्ता जी। जी। और एकर प्रोड्यूसर है ऋषि साहू और रामपाल माली। जी। जो कि कोरबा जिला से ही बिलोंग करथे। जी। आप मन यहाँ खास छत्तीसगढ़ से हो कि? हम छत्तीसगढ़ से हैं। छत्तीसगढ़िया हन हमन। छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया हन। तो का मुंबई आप मन जाए के बाद में छत्तीसगढ़ी फिल्म में काम करना है, ये कैसे सोचो आप? छत्तीसगढ़ में पैदा होए हन, इहिचे बढ़े हन, इहिचे पढ़े हन, तो छत्तीसगढ़ी एक खून में है हमर। मुंबई में कतनो काम करो, लेकिन यहाँ के जो माटी के खुशबू है, वो वहाँ मुंबई में हमन ला नहीं मिले। जी। छत्तीसगढ़ दिल से लगे हुए, हम यहाँ काम करबो, यहाँ के पिक्चर ला आगे बढ़ाबो। जी। और एक नया दौर यहाँ पिक्चर में चालू करबो, ताकि यहाँ के लोग मन छत्तीसगढ़ी पिक्चर जो आजकल देखत नहीं है, वो मन पिक्चर ला देखे और पसंद करे। मतलब आप मन के कहना ये है, जैसे मुंबई से सीख के आए के बाद में अपन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर प्रयास करबो, जो नवा नवा टेक्निक के साथ। प्रयास करत हूँ। जी। आप मन के स्वागत, आप मन अपन परिचय दो और आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम वीना सेंद्रे है और मैं रायपुर छत्तीसगढ़ के ही रहने वाली हूँ। और ये जो मूवी है छत्तीसगढ़ी मूवी, ये फर्स्ट टाइम मोर छत्तीसगढ़ी मूवी है। एकर ले पहले मैं मॉडलिंग करत रहे हूँ और मुंबई, दिल्ली में रैंप वॉक शो वगैरह करत रहे हूँ। और ये मतलब इतना अच्छा बात है कि मैं अपन देश, अपन छत्तीसगढ़ के मूवी में काम करे के मोला मौका मिले है और मैं बहुत खुश हूँ यहाँ काम करके। मेरा नाम आफरीन खान है। मैं ये मूवी में सैड रोल पे हूँ और मैं बहुत खुश हूँ ये मूवी में काम करके। और रवि सर ने मुझे ये मूवी में लिया है, बस। अच्छा, आप मन मुंबई में आप मन भी रहे हो और अभी छत्तीसगढ़ी भाखा ला समझे बर कैसे लगा? थोड़ा सा वक्त, क्या हिंदी ज़्यादा बोलबे तो थोड़ा छत्तीसगढ़ी बर दिक्कत। हाँ, लेकिन चाहे हमन मुंबई में रहन या देश विदेश कहीं भी रहन, मिट्टी से जो लगाव रहिथे वो मतलब हमी मन समझ सकथन, आप मन भी समझहू। तो वो लगाव छूटे नहीं है, चाहे हमन दिल्ली में रहन, मुंबई में रहन, तो वो लगाव है एक छत्तीसगढ़ के मिट्टी से। और वो लगाव के कारण ही मतलब हमर मन के रुझान बढ़िस हे कि हमन छत्तीसगढ़ में कुछ मूवी करबो, छत्तीसगढ़ के मूवी ला करबो, और शायद वही रुझान के साथ में हमन काम करत हन छत्तीसगढ़ में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जी। ये फिल्म आप मन कैसे शुरुआत करे, कब सोचे कि आप मन ये फिल्म बनाना है करके, और कास्टिंग बर का का ध्यान रखे हो आप मन? सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जंगली फिल्म का डायरेक्टर हूँ। जी। और ये फिल्म के राइटर भी हूँ। जी। ये जंगली फिल्म की शूटिंग कंप्लीट हो चुकी है, जो बहुत जल्दी अप्रैल महीना में रिलीज़ करे के प्लानिंग है हमार। जी। और फिल्म के माध्यम से बहुत कुछ नया देखे के मिलही पब्लिक मन ला। और हमन पूरा कोशिश करत हन कि ये फिल्म ला बहुत अच्छा बेस्ट से बेस्ट दे करके पब्लिक मन के सामने लाबो। और फिल्म के प्रोड्यूसर हवे रामपाल माली, ऋषि साहू, जो चंद्रपुर के रहवैया है। और फिल्म के गाना हो गए, फिल्म के एक्शन हो गए, रोमांस हो गए। गाना कते गाना है फिल्म में? गाना एमा चार गाना हवे। चार गाना। चार गाना हवे एमा। ये फिल्म ला रिलीज कब करत हो आप? ये हमर प्लानिंग हवे अप्रैल के महीना में फिल्म रिलीज करे बर, जेकर काम अभी चलत है। और अभी हमन एक दूसर फिल्म के ऑडिशन भी लेथन, जोन ह 20 तारीख के रायपुर के 36 मॉल में तत्वा the club, हाँ, 20 फरवरी, एच गुरुवार के। जी। तो वो आपके चैनल के माध्यम से पब्लिक मन ला पता चल जाही, जेकर हमन आज हाईलाइट कर दिए हन, जो 20 तारीख के सुबह 10 बजे से शाम 4 बजे तक ऑडिशन हवे, वो हिंदी फिल्म है। जी। तो सब ला नेवता है, ऑडिशन दे बर आवा। आप मन के जितना भी कलाकारी है, सामने आके दिखावा। अच्छा, कास्टिंग कर रहे हो आप मन कलाकार ला, तो कैसे देखे? देखे हो, मतलब कैसे चुने हो कास्टिंग बर? ये कास्टिंग बर मैं फिल्म में तो सबसे पहले जो जो नया कलाकार मन हे, जेमा शौक रखथे और जेन मन ला मतलब बहुत कम मौका मिलथे, कई जगह ऑडिशन जाथे लेकिन ओमन ला मतलब वहाँ से वापस आए पड़थे, तो ओमन ला मैं कांटेक्ट करे हूँ और कांटेक्ट करके सब ला बुलाए हूँ, एक्टिंग देखे हूँ, जेला नहीं भी आए ओला सिखा के फिर एक्टिंग करवाए हूँ। तो एमा से का है, ओमन के भी उत्साह बढ़े हे और मोर हमेशा शुक्रिया अदा करथे ओमन। अच्छा, अभी छालीवुड छत्तीसगढ़ इंडस्ट्री में फिल्म मन हा बहुत कम चलथे, तो आप मन के का प्रयास रही, का ऐसे कंटेंट लेके आत हो जेला दर्शक मन ला भा जाए? देखिए, कंटेंट तो ऐसा है कि छत्तीसगढ़ी फिल्म जंगली में हमन बहुत कुछ कंटेंट चेंज करे हन, स्टोरी भी बहुत अच्छा है, एमा वीएफएक्स लगभग 80% वीएफएक्स यूज़ होथे, जो फर्स्ट टाइम छत्तीसगढ़ में ऐसा होथे। और ये फुल एक्शन मूवी है और एमा जो गाना के म्यूजिक है, बैकग्राउंड म्यूजिक है, जो मूवी के शुरू से आखिरी तक जेकर बीजीएम है और जतका एडवेंचर सीन है, सब कुछ एमा बॉलीवुड टच में हवे। और पब्लिक ला ये फिल्म मोर ख्याल से बहुत पसंद आही फिल्म ह। जय जोहार संगवारी हो, मोर नाव आदि कुमार सिंह है। मैं ए पिक्चर के असिस्टेंट डायरेक्टर हूँ। वो डायरेक्टर साहब की बदौलत मोला असिस्टेंट डायरेक्टर के काम मिलिस। और मैं एमा एक कॉमेडियन के रोल निभात हूँ। देख के बहुत मज़ा आही, मतलब अच्छा करत हूँ। अच्छा, आप मन एक्टिंग की शुरुआत कैसे करे हो आप मन? एक्टिंग के शुरुआत सबसे पहले मैं मॉडलिंग से चालू करे हूँ। मॉडलिंग करे हूँ, तब मॉडलिंग करे के सीखे हूँ। ओकर बाद फिर मुंबई जाके सावधान इंडिया के भी एपिसोड करे हूँ। तहन फिर ओकर बाद फिर छत्तीसगढ़ी पिक्चर में हूँ। और डायरेक्शन? डायरेक्शन, हाँ। एक्टिंग के साथ आप डायरेक्शन करना सीखा था? थोड़ा सा मोर का है, मतलब मेमोरी पावर ज़्यादा अच्छा है, तो मैं हा कोनो चीज़ ला देखथों तो वो जल्दी से कैच कर लेथों। तो एकरे सेती सबो चीज़ ला देख देख के, देख देख के सब काम सीख ले रहे। डायरेक्शन की लाइन में जाना चाहते हैं? जी। जी, एकर अलावा अउ का का करथो आप? मॉडलिंग और एक्टिंग बस करथों, और कुछ नहीं करों। जी। तो आप मन भी मुंबई में रहते हो? हाँ, मुंबई में रहता ना। मतलब टीम पूरा मुंबई की? हाँ जी, हाँ जी। क्या बात। मेरा नाम सागर नथानी है और मैं एक मूवी में फर्स्ट टाइम अपना काम करना चाह रहा हूँ और बहुत अच्छा से काम किया। मेरा एक रोल है इसमें इंजीनियर का और काफ़ी इसमें कंडक्शन, अपना छत्तीसगढ़ प्रकृति दिखाया गया है उसमें। मस्त लगिस, मतलब बढ़िया लगे, बढ़िया बढ़िया करके फर्स्ट टाइम रिहिस करे में बहुत मज़ा आइस। और एक फैमिली टाइप रिहिस है, साथ में काम करें, बहुत अच्छा लगिस, है ना, है ना। और इन्हीं सारी बातों के साथ में मैं और एक चीज़ आप लोगों से कहना चाहूँगी, जो सीजी नरेश चैनल है, आप उसे सब्सक्राइब कर सकते हैं, लाइक कर सकते हैं और शेयर भी कर सकते हैं। Thank you so much. प्यार तो करथन संगवारी हो, तो चलो टीम महाकाल ला इनवाइट करथन सादर। एक बार होलिका दहन भाई, हमर टीम महाकाल। सबसे पहले तो टीम महाकाल ला कॉन्ग्रेचुलेशन। आप मन के जो प्रोग्राम है वो एकदम सक्सेसफुल हो गइस हे और मतलब जिस तरीके से अरेंजमेंट हुए हैं, मतलब सेलिब्रिटी या गेस्ट मतलब बुलाए हैं, वो बहुत ही अच्छा हुआ। भाई, हीरो हीरोइन तो गाना गवा के डांस करवाओ यार भाई। खुद गाना गाएगा भाई। जंगली फिल्म के डीओपी ला भी इनवाइट करना चाहूँ, जो आगे हमर मन के बीच। होली गाना चला।